वर्ल्ड के 9 नंबर पर कि करम दाम बाजे कनखी से ताक दे के कहता भौजी कहता रे भैया से आ जान जाई पियावत पानी उनकर नाप दे काहे की साहब ना हमरा एगो मंच पर पवन भैया के वीडियो कॉल आइल रहे जेकरा में हमरा कहले कि उड़न बाजू चिड़ियाइल बड़ी का एकरा के ढेर लोग विवाद में उठावत लेकिन है त धोखेबाज है इनकर फेरा में ना रहनी यही से लोग कही ना कि सुन रे कबूतरी तोरा अरे फेरा में ना पड़ब डिप्रेशन हो जाए। स्वागत बड़े लोग के सही प्रोग्राम चैनल में। तो वीडियो में करीना पांडे जी बाड़ी तो वीडियो के ढेर सारा प्यार दिया और चैनल के सब्सक्राइब करिए। चाची कह दे त एकरा मतलब पहुंचे जाई बॉम्बे आखिर बॉम्बे लेकिन जाके कह दे के का बा भाई जवन काम अपन यूपी बिहार में रह के हो जाई त बॉम्बे आदमी काहे खातिर जाता है। हमनी के त ना दरकार पड़ल बॉम्बे जाए के हमनी के यूपी बिहार में रह के सब करत नहीं जा यही से नु कहिला कि ऐसे हया जिला अरे भी से हटे बलिया सब जिला अपना में बघवा जिला बा शीश छपरा जिला शीश छपरा जिला जिन जाला गाड़ देला किला आला जिला जिन जाला गाड़ देला किला हमारे आला जिला काहे की भैया ज्यादातर कलाकार हयारे के धरती से पैदा लेने वाले देख लीजिए आज जे मंच के शेर भइल बा वो अरे के हा जे अभी पावर स्टार बड़े वो के अरे के जा हमनी के जौन भाई रउआ सबके आशीर्वाद से छोटा मोटा जौन गा रहल बनी जा हमनियो के अरे के धरती से कि जेने जाला गाड़ देला किला आला जिला जेने जाला गाड़ देला किला देखी भैया रुक जा ऐसे नहीं की शुरुआत कर सकत बियाह शादी के घर बा हमनी के कोनो शुभ कार्य शुरू करे से पहले मैया के गीत होखेला आ मैया के गीत जब ले ना गवाई तब ले कोनो काज करो जन शुरू ना हो ताई एगो छोटा सा मैया के भजन हो जाई फिर ओकरा बाद जैसन गार्जियन के आदेश पारंपरिक लोकगीत एगो रउआ सबके आशीर्वाद से बड़ा हमार गीत ट्रेंडिंग में चलता ऐसे तो सबे चलता और एगो चलता वर्ल्ड के 9 नंबर पर कि करम दाम बाजे कनखी से ताक दे के कहता भौजी कहता रे भैया से आ जान जाई पियावत पानी उनकर नाप दे काहे की साहब ना हम के करो बात बड़ी बड़ी केहू के न शासन अब चली घड़ी घड़ी आ चले ला पियवे के सरकार आए सखी लगे कमरा जाना का आई बात भौजी कहियन भैया हम चाहब कि भैया रे मंच पे आ जाई ई बात जेकर पियावा रंगदार मिली वो अपन पियावा खातिर कही हाँ यूट्यूबर वाले भैया सब के प्रणाम बा मंच से बस ऐसे नहीं चढ़ा के वजह से मंच होता और जेकर भाई पियावा रंगदार मिली वही गीत गाई लेकिन जेकर भाई रंगदार मिली वो का गाई पता बा हाय पुलिस प्रशासन सरकार का करी हाय पुलिस प्रशासन सरकार का करी हमारे भैया रंगदार जवार का करी हमारे भैया रंगदार जवार का करी हाय पुलिस प्रशासन सरकार का करी हाय पुलिस प्रशासन सरकार
हमार भैया रंगदार जवान का करी हमार भैया रंगदार जवान। ऐसे तो अभी तक हम भौजी के देखले नहीं की। अच्छा प्रणाम बमन से भाभी। आ तब कहे के बाद कि जैसन सोचले रही जैसन सोचले रही वैसन भैया मोर बड़े। लेकिन भाभी इनका से ज्यादा गोर बड़ी, लेकिन गाना हो तो कहे के बाद कि भौजी से गोर बड़े जैसन सोचले रही वैसन भैया मोर बड़े भौजी से गोर बड़े। थोड़े थरहर पातर मोट थोड़े थोड़ बड़े। हमारी ये दिल से दुआ बा कि भैया खूब आगे बढ़स। ऐसे तो इनका आशीर्वाद के हमनी के दरकार बा, लेकिन छोट बहन ये काम ना करी कि सांसद पे जोड़ बाड़े हो कैसन सचले रानी ऐसन भैया मोर बाड़े सांसद पे जोड़ बाड़े हो। जब चले ऐसे झटका देवे लो भैया ज्यादा के कहला सा है तो धोखेबाज है इनकर फेरा में ना रहनी। यही से लोग कही ना कि सुन रे कबूतरी तोरा अरे फेरा में ना पड़ब डिप्रेशन हो जाए। कबूतरी हमार बहन के अपन लड़की कहता हम कोनो लड़किन के कहते हैं लड़किन के फेरा में लड़कन के ना पड़े के चाहिए। काहे की करे जे मोर बच के कम करे परेशान हो जाए मोर बच के कम करे परेशान हो जाए। आई एगो छोटा सा भजन गा दी ता धोखेबाज है तो इनका पकड़नी है, लेकिन कोई धोखेबाज ना हो। गीत के भाव हो खाली मंच पर कुछ ना कुछ बना के कहे के पड़ेला तबे माहौल जमेला। ये तो यूट्यूबर वाले भैया हम लोग कुछ चढ़ा देवेला लोग ना ना। आ उड़नबाज धोखेबाज ई गीत हमार है ऐसे हमरा ऐसे पहचान मिलल बा। खैर कहती लेकिन यूट्यूब वाले भैया लोग वालो हमरा एगो मंच पर पवन भैया के वीडियो कॉल आयल रहे जेकरा में हमरा कहले कि उड़नबाजो चिड़ियाइल बड़ी का। एकरा के ढेर लोग विवाद में उठावता, लेकिन विवाद के कोई बात नहीं के भैया हवन कोई भी भाई अपन घर में हम कतनो बड़ा स्टार हो जी भैया घर में माई हमरा के करीना जी कह के ना नु बोले हन कहे न करे करीना कहाँ बड़े कतनो बड़ा स्टार हो जाए तो वे भैया के हमनी के प्रेम हो कि भैया प्यार से कहले कि उड़नबाजो चिड़ियाइल बड़ी का। ऐसा कोनो विवादित बात ना हो, लेकिन आई अब एगो भजन से पहले शुरुआत करी। कहे के बाद हमने की हाँ सभी देवी देवता में